भोजपुरिया नंबर। रुख हवा के केहू बदल ना सकी, रुख हवा के केहू बदल ना सकी, सितम दिल से दिल के केहू मिटा ना सकी। जवन आवेला बन के बहार जिंदगी में, एक पल खातिर भी उससे जुदा केहू कर ना सकी। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके रउआ लोगन के बीच कार्यक्रम के सिलसिला जारी रखे जा दोस्त। लेकिन ये कहल चाहतनी सप्ताह के 3 दिन रउआ लोगन के बीच रहे के मौका मिलेला और आज भी बानी जा रउआ लोगन के स्क्रीन पर। बाकी सबसे पहले कहल चाहतनी कि गीत संगीत के सिलसिला जवन रही 1 घंटा रउआ लोगन के संगे, ओमे जवन भी गीत संगीत आज के कार्यक्रम में रखल जाई वो कौन गाना हुई और कितना रउआ लोगन के गाना से मनोरंजन होता और इंटरटेन होता। बाकी कहल चाहतनी दोस्त की गीत संगीत के सिलसिला जवन बा वो बातचीत के जरिए रउआ लोगन के बीच भी रही जा। संगे भी कहल चाहतनी यदि और भी कौनो गीत संगीत बा जवन रउआ के बहुत अच्छा लागेला, चाहे वो मैथिली होखी जा या फिर भोजपुरी, एमे से रउआ अपन गाना के बोल हमनी के SMS कर सकीला। और SMS खातिर जवन नंबर बा स्क्रीन के नीचा आ गइल बा है नु। ता बस रउआ लोगन के बीच कहल चाहतनी कि गीत संगीत के सिलसिला जारी रही और रउआ से बातचीत भी होई जा। बाकी जवन पहला गाना रउआ लोगन के बीच आई वो रितेश पांडे के अंदाज में हुई, काहे कि आज रितेश जी के गीत संगीत से ही आज कार्यक्रम के शुरुआत करत तनी जा। बाकी सबसे पहला गाना जवन बा हमनी के बीच गाना कैसन बा ये बताए वैसे पहले कहल चाहतनी कि गीत संगीत के सिलसिला में रउआ लोगन के SMS के इंतज़ार भी रही जा। बाकी जवन गाना वही आइल बा अब रउआ के ये भी बता दी कि आजकल हमनी के कहल जाला कि एक छोट से छोट भी बतिया अगर कौनो माहौल में अगर सुने के मिल जाला ता सिंगर के जवन अंदाज होला ऊपर भी एकदम डिपेंड कर जाला। बाकी कैसे दिखावत है नहीं है सुंदर सन गीत संगीत के, अब देख के सिचुएशन के पता लगी जा बाकी कैसन सिचुएशन बा और का सब होता है गाना में देखी जा, फिर बताए रउआ हमनी के बीच। काहे ना कमेंट खातिर भी रउआ लोगन से जुड़े बा और बातचीत के सिलसिला रखे के प्रयास करे। बाकी फ़ोन लाइन में कमी रही ऐसन हमनी के जवन कंप्यूटर महासेवा रिक्वेस्ट करता तो काहे ना रउआ लोगन के बीच गीत संगीत होई जा और गाना के संग राउर संगम रही। शुरुआत करत तनी सुंदर सन गीत संगीत से, दिखावत तनी जा आज कार्यक्रम के पहला गाना कैसन बा। बस देखत रही संगम के संग कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। एक बार फिर से कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके हाजिर बानी जा। देखनी है गीत संगीत गाने के बोल रउआ के एगो बतिया की याद दिलौले हुई जा कि हमनी के समाज में पता ना ऐसन दिन भी देखे के मिली कम, लेकिन बाकी जवन भी बा सिचुएशन के जवन रंग से दिखौले बड़न रितेश जी, ऐसा लागत कि साचे ही जवन मैटर साक्षी मिश्रा जी के रहे जा जवन हर तरफ यूट्यूब पर हुआ के देखे के मिलल रहल हुई जा है नु। कुछ ही दिन पहले के कहानी बा बाकी ओहमे यह सिचुएशन दिखौले रहे जा है नु कि जवन भैया के साथी रहे जा संपर्क में अइला के बाद प्यार के वो नया रंग निकल गई और जौना के जरिए जानत तनी इतना बड़ घात भइल कि अब इंटरनेशनल न्यूज़ पर भी आ गई रहे जा। बाकी कहल चाहतनी कि यह सिचुएशन के वो रंग देले बड़न रितेश जी सुंदर संगीत संगीत में जौन रउआ देखनी है। बाकी कहल चाहतनी कि अब ऐसे तो ये पता चलता कि हर केहू के दोस्ती में दरार पड़ जाई जा है नु। बाकी ऐसे ना ये सिर्फ गीत संगीत रहे और इंटरटेन रहे जा जो रउआ के दिखौनी जा। बाकी ये भी कहल चाहतनी दोस्त की बातचीत के सिलसिला जारी रखे खातिर रउआ लोगन के बीच गीत संगीत बा। संगे ये भी कहल चाहतनी कि गीत संगीत जवन भी हमनी के बीच आई ओमे यदि राउर भी पसंद बा कौनो गीत संगीत त रउआ हमनी के बीच रख सकीला। ते खातिर नंबर भी छोड़ले बनी जा स्क्रीन के नीचे बा जवना पे रउआ से जुड़े के पूरा प्रयास हुई SMS के सहारे। बाकी अब ही जवन अगला गाना रउआ के बीच आ रहल बा उसे रउआ की पता हुई जा कि खेसारी जी के अगर कॉमेडी के मामला में अगर हमनी जलाई ला त कॉमेडी में खेसारी जी के अंदाज अलग रहेला है नु, एकदम हर केहू के रिझाई जा ऐसन रहेला। बाकी गीत संगीत के इस सिलसिला देख के तो लागता कि माजरा कुछ और बा। बाकी देखी जा गीत संगीत के एगो सभ्यता कैसे बनौले बड़न जा और यह गाना में जवन रूप बड़न खेसारी जी के देख के हर केहू जा यही सोच में पड़ी जा कि लुक में कितना हट के बा। बाकी फिल्म पुरान ही बा लेकिन गाना रउआ लोगन के बीच जवन रखतनी विश्वास बा कि गाना रउआ के ढेर अच्छा लगी जा। बाकी गाना के संग रउआ लोगन के बीच बातचीत के सिलसिला भी रही जारी। रउआ से जुड़े जा जो नंबर बा स्क्रीन के नीचे 98 कहल चाहतनी आज सप्ताह के तीसर दिन बानी ऐसे रउआ लोगन के बीच गीत संगीत भी बढ़िया गीत संगीत सुने
के और साथ साथे रउआ लोगन के बीच रखे के प्रयास होई जा। तो काहे ना अगला गाना से भी रउआ लोगन के रूबरू करावतनी और दिखावतनी जवन गाना हमनी के बीच बा। बाकी कंप्यूटर में से इशारा करता कि ऑनलाइन पर लागता कौनो मित्र आइल बड़न, लेकिन जुड़े जा दोस्त। लेकिन एह गीत संगीत के बाद जब ब्रेक होई, ब्रेक के बाद रउआ से जुड़े के प्रयास होई, कुछ क्षण बाद रउआ से पूरा प्रयास होई जुड़े के। बाकी अब वही खातिर लेके चलतनी गीत संगीत के तरफ, जौन गाना रउआ लोगन खातिर खेसारी जी के अंदाज में बा। बाकी ये गाना से पहले कहल चाहतनी जौन बतिया बा, कहेला कि मुस्कान पे दिल भी हमार कुर्बान हो गईल, तेरा एक मुस्कान पर दिल हमार भी कुर्बान हो गईल, तोहके मिले खातिर ना जाने कितना चाहत के एहसास दिल में उतर गईल, अब त लागता पल भर के जुदाई भी जहर के समान, काहे की खुशी ही हर तरफ तोहार तस्वीर बन गईल। तो चलो तनी लेके गीत संगीत की तरफ, और गाना के संगे हुई सिर्फ 2 मिनट के ब्रेक। ब्रेक के बाद राउर संगम में रही रहुआ के बीच गीत संगीत के संगे ब्रेक के बाद आवतनी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर। लेकिन साथ साथ ये भी कहल चाहतनी जा दोस्त की रउआ लोगन के बीच जितना भी गीत संगीत हमनी के बीच लाइल जाला ओमे राउर भी पसंद के रखे के पूरा प्रयास होला। संगे ये भी कहल चाहतनी कि कुछ गीत संगीत भी ऐसा होला जौना पे हमनी के कुछ संगतिया कमेंट करल चाहतड़न हनु, और उसे भी पता चलेला कि जब सुने सुनावे के बतिया बा तो काहे ना रउआ लोगन के भी मौका मिली जा। और ए पर यदि कुछ कहल चाहतनी था जरूर रउआ हमनी के बीच कह सकीला। तो काहे ना अब वही बातचीत के सिलसिला ना होई जारी, कुछ क्षण के बाद रउआ से जुड़े जा। बाकी अब वही खातिर जवन गाना रख लेके आइल बानी जा, दिखावतनी पहले जा दोस्त कि गाना कैसन बा। बाकी गाना के संग कार्यक्रम के सिलसिला जारी रही रउआ लोगन के बीच, बस आवतनी सुंदर सन गीत संगीत के बाद। तब तक खातिर देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1, लिखनी है हमार मन जोगे मिलल बड़ा हनु। बाकी कहल जाए तनी कि गीत संगीत के सिलसिला देख के रउआ लोगन के चेहरा पे निखार भी आयल हुई जा कि गीत संगीत के जवन हकीकत में कहल जाई तरंग ऐसन होखे के चाही। बाकी फिल्म ज्वाला के जितना भी गीत संगीत बा हर केहू के ढेर पसंद आइल बा, खास करके उ गाना जवन एगो पत्नी के का कहल जाला अत्याचार सब पति पर पड़ेला त कैसन महसूस करेला और कौन बतिया के जायज हनु बयां करेला। बाकी कहल चाहतनी कि बातचीत के सिलसिला एक बार फिर से रउआ लोगन के बीच चाहतनी कि अब ऑनलाइन पर जवन कॉलर जुड़े के प्रयास के लिए बड़न जुड़तनी, फिर वही बातचीत के सिलसिला रउआ से भी जारी। और जुड़े खातिर जवन नंबर बा स्क्रीन के नीचा नंबर बा, ए पर ही रउआ से बातचीत के सिलसिला जारी रखे। बाकी अब वही खातिर लेके चलतनी ऑनलाइन पर। नमस्कार जी, कौना जगह से बानी रउआ? चलिए सबसे पहले रउआ अपन शुभ नाम बता दी। सुनील मंडल। अच्छा सुनील मंडल जी बानी, कौना जगह से कहनी है सुनील जी? मणिपट्टी। मणिपट्टी से। सबसे पहले बताई कि कार्यक्रम में अभी जवन देखनी है गाना कैसन लागल है? बहुत निक लागल बा। अच्छा ये बताई सुनील जी रउआ काम काज करीला कि अब वही बैसल बानी? अभी बैसल बानी। अच्छा और काम काज करीला कि ना? करीला। बैठ के अभी प्रोग्राम देख रहल बानी। चलिए बहुत बढ़िया। अच्छा एगो बात बताई, कबो देश से विदेश भी गइल बानी कि यही जा काम करीला हमेशा? गइल बानी विदेश भी। गइल बानी। कितना बार गइल बानी? एक बार। एक ही बार गइल बानी, दोबारा जाए के प्लान नहीं थे? प्लान बा। चाहे जितना भी काहे न वहाँ हमनी के दर्द झेले के पड़ी, पर का करे देश गरीब न हो गइल बा। बाकी कही सुनील जी अभी जवन गाना रउआ देखनी अच्छा लागल, बाकी ऐसन कौनो गाना बा सिंगर के जवन रउआ के ढेर अच्छा लागेला? एगो गीत बा और रितेश पांडे के लप लप करे कमरिया दिलवा में का गोला काटे जान लेबू। हाँ बड़ा बढ़िया कहनी है, लेकिन एकर जवाब में अगर ये कह दी कि जान लेहब ना तो हमरा लागत तक कि शहर में डॉक्टर के जरूरत जवन बा वो बड़ा तेजी से बढ़ जाई ना। काहे कि जानते बानी जा उससे भी आजकल बीमारी कम होई, लेकिन इलाज खातिर जवन चेकअप होला ना ढेर होला ना, दिन कट जाला ए हवा से हवा दौड़त सब के होके। चलिए सुनील जी राउर गाना के हमनी के पूरा प्रयास कइल जाई। अब अगला गाना जवन बा ए गाना के बाद राउर गाना के रखे के प्रयास होई। बाकी सुनील जी अपन साथी संघाती के भी याद करल चाहतनी कार्यक्रम के माध्यम से। साथी बाब निकले अशोक विकास और रवा नाम से जाने वालन सब केहू के। एगो दीपेंद्र सर बा। अच्छा चलिए रउआ कार्यक्रम में आईनी हाँ खातिर दिल से धन्यवाद दी। हम लेके चलत है मित्र अब गीत संगीत के तरफ जवन गाना हमनी के बीच आई। बाकी गाने के संग संग कहल चाहतनी बातचीत के जवन सिलसिला बा
ओ रवा लोगन से जारी रही कुछ ही क्षण खातिर बस रवा लोगन के बीच गीत संगीत के बाद हुई ब्रेक। ब्रेक के बाद सुनील जी राउर गाना लेके जरूर आए जा, जौन गाना रवा कहले बानी। बाकी अब वही खातिर जौन गाना बा देखी जा फिर रवा लोगन के मनोरंजन में कमी होता कि ना, इत महसूस हमहू करीब जा। बाकी रवा से जुड़े के प्रयास भी होइए। स्क्रीन के नीचा जवन नंबर लिखल बा लागत फोन लाइन क्लियर हो गई बा, काहे कि सुनील जी के बतिया से तो रिजल्ट क्लियर लागल है। बाकी फिर भी जुड़े के प्रयास होई। एक बार फिर से चले जा गीत संगीत के तरफ। गाने के संग ही सिर्फ 2 मिनट खातिर हुई ब्रेक। ब्रेक के बाद राउर संगम रवा के संग रही। भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर। ब्रेक के बाद एक बार फिर से रवा लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके राउर संगम आ गइल बड़न। बाकी कहल चाहतनी दोस्त की गीत संगीत के सिलसिला में रवा लोगन अभी जौन गाना दिखेली है ब्रेक से पहले अच्छा लागल होई जा रवा लोगन के और विश्वास भी पा। बाकी संगे संगे ये भी कहल चाहतनी कि गीत संगीत के सिलसिला से निकल के अब रवा लोगन के पीछे एक बार फिर से कहल चाहतनी बातचीत के सिलसिला जारी रखे खातिर जवन नंबर बा स्क्रीन के नीचे बा और ये नंबर से रवा से जुड़े भी। यदि राउर मन में कोनो बेस्ट सिंगर चाहे कहल जाला कि जौन रवा के ज़्यादा अच्छा लागेला गीत संगीत ओके रवा रख सकीला, पर गीत संगीत अच्छा होखे के चाहिए ताकि हमनी के संपूर्ण संगतिया खुशी से गाना में झूम भी जाई जाए, या फिर कहल जाए कि कुछ गीत संगीत सीरियसली भी होला उनमें भी एगो इंटरटेन होला। बाकी कहल चाहता नहीं कि गीत संगीत के दौर में अगला जवन गाना आई वो गाना से पहले कहल चाहते नहीं कि 1.5 दिन पहले ना, पर वो दिन रवा की याद आ जाई जा जब मनोज तिवारी जी का कहल जाला कि राजनीति के कुछ क्षण खातिर ब्रेक लगा के और एक फिल्म में आयल रहे जा जवन लास्ट फिल्म के रूप में ही रहल जा वो फिल्म के रखल जाई। बाकी ऐसे पहले कहल चाहता नहीं कि वो फिल्म के एगो ऐसा रंग रूप दिखौले रहे जा जौना में बड़ भैया के रोल में तो रहे जा, बाकी छोट भाई के रोल में चिंटू जी के अंदाज भी गजब रहे। बाकी सीरियसली बतिया तो तब आइल जब वो फिल्म के ही वो गाना एक कदर सब केहू के कान तक पहुँचल पड़न कि देखी जा हर केहू सोची जा कि काहे ना ऐसा मंजर आखिर काहे होला। बाकी हकीकत बा दोस्त कि जवन मुस्कुराए के वजह देला वह गम के समंदर में ढकेल भी देला। बाकी कैसन बा कि रवा लोगन के बीच वो माजरा भी देखे के मिली है गीत संगीत में। लेकिन इससे पहले कहल चाहता नहीं कि बातचीत के सिलसिला अब क्लियर बढ़ हुआ से जुड़े के प्रयास फिर से हो ही जा 98 1 58 62 55 पर। यदि रवा लोगन चाहतनी कि अपन गीत संगीत के रवा अपन संगतिया के बीच रखल चाहतनी तो जुड़ सकीला। बाकी अब वही जौन गाना में रवा लोगन के दिखावे जा रहा बानी जा अब शरारत भरल गीत संगीत भी मनोज तिवारी जी के है गाना में रहे जा। बाकी वो ना पा काहे कि अब ले एंटरटेन खातिर जवन 3 गो गाना आइल रहे ऐसे रवा लोगन के चेहरा पर मनोरंजन भरल बतिया भी रहल हो जा। बाकी अब चलत यानी लेके कि ई बतिया कि काहे एक कदर से रखले बड़न कि हर केहू के एक दूसरे से खुशी के उम्मीद रहेला। बाकी जब गम के सफ़र तय हो जाला तब हर केहू के एक दूसरे पर विश्वास के जवन बतिया होखी कैसे टूट जाला और कैसे कहेला कि भाई हो ही जमाना के का हो गई हनु। तब काहे न रवा लोगन के बीच अगला गाना आई, लेकिन सुनील जी राउर गाना के प्रयास जारी बा और ये गाना के बाद भी राउर गाना रखे के पूरा प्रयास हुई। बाकी संगे संगे कहल चाहता नहीं कि कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में रहुआ लोगन के पसंद के भी गीत संगीत के कंप्यूटर माज से पूरा प्रयास करेला। बाकी ये भी कहल चाहता नहीं दोस्त लेट हो सकेला तो चला देनी लेके फिलहाल गीत संगीत के तरफ जवन गाना रहुआ लोगन खातिर लेके आइल बानी और ये गाना के बाद सुनील जी राउर गाना के पूरा प्रयास हो ही जा आवत तनी गीत संगीत के बाद एक बार फिर से बाकी गाना में देखी जा का सब होता। बस संगम के संग देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 रहुआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके हाजिर बानी जा। भाई हो ही जमाना के का हो गईल जे के चहनी उहे बेवफा हो गई। अब तो भाई बतिया सुन के तो ऐसा लागत था कि और केहू शौक हो जाई काहे ना। बाकी कहल चाहता रही दोस्त होला सिचुएशन ज़िंदगी के सफ़र में कुछ ऐसा भी आवेला कि सपना जवन रहेला वो भी चकना चूर हो जाला। बाकी एक बार फिर से फोन लाइन के रू करता नहीं कॉलर क्यों में बारन रहुआ लोगन के बीच। नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? शुभ नाम का बा? काजल। काजल जी बताई कौना जगह से बानी काजल जी? जनकपुर से। अच्छा कौना जगह? जनकपुर के कौना जगह से बानी? मिसरिया से। अच्छा ये बताई काजल जी का कहल चाहतनी
कार्यक्रम में कौनो बढ़िया गाना अभी जौन देखनी है लागल है कि ना बढ़िया हाँ बढ़िया लागल है। बढ़िया लागल बा। अच्छा बताई काजल जी कौनो बढ़िया गाना बा और मन में जौन राखल चाहते नहीं हाँ कौन गाना बा पर बढ़िया होके के चाहिए। चली राउर मैथिली गाना बा कौन गाना बा गाने के बोल बता दी कौनो सोच में पड़ गई ना चलिए हमनी के बीच बढ़िया गाना रखे के प्रयास होई जवन गाना रहुआ कहले बानी जा अच्छा चलिए एक बार फिर से कंप्यूटर महाशय तर राउर आवाज़ पहुंचावे के प्रयास करे जा चाहत तनी जा जवन गाने के बोल बा छोड़ के जाता र सजनी हनु ऐसा ने मैथिली गाना बा। बाकी बताई गाने के संगे संगे और कुछ कहे के बा अपन साथी संगती से ना चलिए कार्यक्रम में नहीं है बहुत बहुत धन्यवाद दिहब और गाने के बोल स्पष्ट रूप से ना आइल बा। बाकी ई कहल चाहतनी कि पवन जी के अगला गाना बा बाकी गाना के बोल कैसन बा का बा है न त पवन सिंह जी के अंदाज में अब अगला गाना रखल चाहिए लेकिन कंप्यूटर में से इशारा करता कि गीत संगीत में कुछ कमी हो रहा बा काहे कि सुनील जी के गाना डिमांड बा। बाकी कहल चाहतनी कि समय के साथ साथ राउर गाना भी रखे के पूरा प्रयास बा। बाकी कहल चाहतनी दोस्त की गीत संगीत के दौर में रवा लोगन के बीच कुछ ही क्षण खातिर ब्रेक बा। बाकी ब्रेक के संग रवा लोगन के बीच कुछ ही क्षण बाद राउर संगम रवा के बीच रही। बाकी कहल चाहते हैं कि गीत संगीत के संगे सिर्फ ब्रेक 2 मिनट के बाद रवा से जरूर बातचीत के सिलसिला जारी रखे। तब तक खातिर देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 आवत नहीं ब्रेक के बाद एक बार फिर से रवा लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके हाजिर हो गई बानी जा और गीत संगीत के संगे संगे समय भी कैसे बीतेला पता ना चलेला। बाकी कहल चाहता नहीं कि कुछ क्षण रवा लोगन के बीच और रह जा और गीत संगीत के जौन सिलसिला बा वो भी जारी रखे के प्रयास हो जा। और दूगो हमनी के बीच आज डिमांड भइल बा जवन काजल जी बतौले बारन कि भोजपुरी गीत संगीत में एगो मैथिली गाना रख दी और दूसर डिमांड जौन बा रितेश पांडे जी के। तब देखा तनी जा कि कंप्यूटर माँ से दोनों में से कौन गाना के रहुआ के बीच अब ही रखा था। बाकी जौन भी गाना हो ही रहुआ लोगन के बीच कहल चाहता नहीं कि गीत संगीत के सिलसिला में जितना भी रहुआ लोगन प्रयास करत तनी जा कहे खातिर वो गाने के रवा लोगन के बीच रखे के हमनी के बस प्रयास रहेला। बाकी कहल चाहता नहीं संगतिया समय कम बा और 2 गाना लावे में हमनी के समय लग जाए। ऐसे चलत नहीं गीत संगीत के दौर में जौन गाना अब वही हमनी के कंप्यूटर माज से रख ले पड़न। बाकी इससे पहले कहल चाहता नहीं कि कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में रवा लोगन से जौन बातचीत के सिलसिला बा वो स्क्रीन के नीचे नंबर बा 981562 ऐसे ही जुड़े के पूरा प्रयास करीला। बाकी संगे संगे ये भी कहल चाहता नहीं दोस्त के गीत संगीत से जुड़ल कौनो भी कमेंट यदि राउर मन में चलता तो रउआ हमनी के कह सकीला। बाकी संगे संगे अगर गाना गीत संगीत के साथ साथ कुछ अच्छा लागेला तब वो रउआ हमनी के बीच शेयर कर सकीला बतिया के ए नंबर पर। राउर SMS के इंतज़ार हमनी के हमेशा होला। बाकी अब ही खातिर समय कम बा चलो तनी लेके फिर से गीत संगीत के तरफ और गाने के संगे संगे भी दिखल जरूरी बा कि दोनों में से कौन गाना रहुआ के बीच आवता। बाकी ई कहल चाहता नहीं दोस्त के गीत संगीत के प्रयास हमनी के पूरा आई जा। मैथिली गाना बा और मैथिली गीत संगीत के फिलहाल रखा तनी रहुआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रही के बाद फिर से रहुआ लोगन के बीच बातचीत के सिलसिला जारी रखे खातिर राउर संगम फिर से हाजिर बा। बाकी कहल चाहता नहीं कि अब रहुआ लोगन के बीच से समय कम बा और इजाज़त लेवल चाहता नहीं। इससे पहले ही कहल चाहता नहीं कि आज के एपिसोड में जौन गाना के सिलसिला रखे के पूरा प्रयास के लिए बानी। लास्ट गाना कौन बा कंप्यूटर महा से अब ही ले सस्पेंस में रख ले बड़न। बाकी कहल चाहते नहीं कि रउआ लोगन के बीच समय कितना लागी जा और कितना देर रहीला ई बात रउआ भी जानीला। तो काहे ना दोस्त गीत संगीत के संगे संगे आज के कार्यक्रम से रउआ से इजाज़त चाहता नहीं। लेकिन इससे पहले कहल चाहते नहीं कि कार्यक्रम से जुड़ल जौन भी बतिया रउआ के बीच शेयर के लिए बानी चाहे में कौनो भी रउआ के अच्छा लागल होई या ना एक रउआ हमनी के बीच नंबर पर कबो भी SMS कर सकेला काहे कि हमार नंबर बा जौना पे राउर हर एक कमेंट के जाने के पूरा प्रयास करीला। तो आज के कार्यक्रम से रउआ लोगन के बीच से इजाज़त चाहे बाकी जात रउआ लोगन के बीच से इजाज़त चाहता नहीं। लेकिन सुनील जी राउर बेस्ट सिंगर के गाना ता गइल। बाकी कहल जाला कि हमनी के वो गाना नाइल बा जौन गाना के बोल रउआ कहले बानी।
तो चली राउर ही पसंद के सिंगर बाड़न लेकिन गाना नहीं खे, बाकी दूसर गाना ही सही पर लगता गाना रउआ लोगन के पसंद आई। बाकी ये गाना के संग संग आज के कार्यक्रम से इजाज़त चाहतनी, लेकिन कार्यक्रम में लास्ट कॉलर के रूप में फोन लाइन पर आयल मित्र बा, बाकी ना जा सकिला, समय ख़त्म हो गई बा। अगला सप्ताह रउआ से जुड़े के प्रयास होई। आज खातिर दी इजाज़त हमरा के, राउर दिन बढ़िया से गुजरी यह आज के साथ जाता नहीं। फिर जुड़े रउआ से अगला सप्ताह शाम 4 बजे रउआ लोगन के बीच। तब तक खातिर मंगलवार के आयब जा दोस्त, तब तक खातिर दी इजाज़त, नमस्कार।